जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। जगदंबा मातोसरी की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तो बापुओ, हे भिंडीवाळ महाराजेन केणो छ। हाव। हमार महाराज परबती सुजाबर की बापू आपण 12 वाजता जायरो। हाव नी। पण टेंबूर खेडेन जाय पडती, हा। म्हणून रातोरात आर काम पडगो। हाव नी। कहा की देव है तुझ्यापाशी, हाव। परी तू जागा चुकलासी। हा, चुकगे नी आपण। क्षणोक्षणी हाची करावा विचार, हाव। तरावा पार भवसिंधू। वा, वा। सगुणा माओ व्याले। शाबास। जेठालालेरी सामका मावे हरे। आणो लाग आज रे करियाना रो होरा। ये हे सेवल राजी रे दादी रो बासी। हो, हो, हो। तो बापू, जना आपणो पोरागडेरो बाबूसिंग महाराज केतानी चलगो की सत्य वागो न सत्य रो। आचे काम करून आचे वागो, हा, हा। अन आचो अनाज खाओ। वा, वा, वा। हनु बापू केन चलगो। केगो, केगो। पण कला सेवादास महाराज जो केगो छ, हावनी। वो बोल अंबर घडगे छ, अंबर। करतानी दी टुके मा आपण बापूरो नाम लेला। हा। सुंदर तारो नाम सेवालाला। अरे भाई वाह। ये हे सुंदर तारो नाम सेवा। हा, हा, चेनी देखेना, चेनी देखेना। हा, सेवादासेरो अनमोल बोला। एक गोद कोण घडेवा बोला। काई किरती वेगी जागे म सेवालाल। हा, हा, नगारा जरा घायची। हा, हा। पारी घोषेर। हो, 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 हो। करतानी कच बाबा, सेवादासेरो अनमोल बोल। वा, वा, वा। केगो जखो घडगे बोल। एक एक बोल घडगे बापू। बापूर बोल घडगे बा। घडगे, घडगे। सेवादास महाराज केगो, हा। कडबार पुळी पालखीम कटिय, वा, वा, वा। बळदेर सिंग सोनेर भेजाय। रप्यार तीन तणाव किय। रप्यार तीन तणाव किय। लालारो दोतराज देरे छे। तो सेवादास महाराज केगो थोडो, 12 कोसे भी एक दिवो लागिय। लागिय। तो बापू, हे बडे बडे मंत्री, हा। आपणे माई जो फेरे छ, हावनी। तो हे 12 कोसे पर हे मंत्री फेरे जोखणो, हा। हे दिवो लागरे छ, हे दिवो। लागरे। खरं कचा सुंदर तारो नाम सेवालाल। हा, हा, चेनी देखेना, चेनी देखेना। तारी पगड़ी पाड़ी धोए। हा, ये जमाने में एक विकराळ भिया। बोल रा, बोल, बोल। ये भेना भाईरो वाया लाग जाया। बोल रा। ये वो से बोला घर रे। हा, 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 ये चेनी देखेना। चेनी देखेना। अरे भाई वाह। हो, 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 हो। करतानी बापू केगो, ये जमाने में एक विकराळ भिय, भेन भाईरो वाया लाग जाय। लागे बापू। जाग जाग जर देखे बा, हा। पेपरेम जाहीर नाम हेरे छ, जाग जाग बातमी सांभळे मारी छ, तो बापूर बोल अंबर घडरे छ, अंबर। करतानी कच, लकी लखणो, ई लखणो याडी रे हातेरो राम। काई लखणो, ई लखणो याडी रे हातेरो राम। ए लकी लखणो। कणो। हो, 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 हो। काई लखी लखणो, ई लखणो याडी रे हातेरो। वा, वा, वा। काई लखणो, ई लखणो बापेर हातेरो। वा, वा। सेटी रक्षेर। परमेरो लेख। ई कदी हुकेवाळो छेनी। चुकेनी। भगवान कर्मेम जो लख मेलो छ। ऊच छ। ऊ घडेवाळो। वा, वा, वा। ऊ कदी चुकेवाळो छेनी। छेनी, छेनी। करण कच, लखी लखणो, लखी लखणो याडी रे हातेरो। काई लखणो, ई लखणो। याडी रे हातेरो। आ, साठी दोघेरी ब्रह्मा देवेना। भगवान तू तो लखरो पुराणा। काई लखणो। काई लखणो। हो, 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 हो। जना बाबा, सटी केती जाव, हा, अन ब्रह्मदेव लखतो जाव। लखतो जाव। अब सटीर छोरी, हा, सटवी, वा, वा, ऊ नानेती मोठ वेगी। वेगी, वेगी। एकलती एक बेटी, हा, वनी। पण याडीन पूछन लगी। वा, वा। याडी? सारी लोकुरो कर्म लखची के लागो। तो मारे कर्मेम काई छ? ई देख कला पेले। तू कचीन मारो बाप लखछ। हा, हा, हा। याडी, म 9 महिना 9 दन तू मन पेटेम बगाईची। वा, वा, वा। नऊ नाडीरो दूध पराईची। हा, वनी। पण मार तकदीरेम काई छ जवळ क। ई तू केदा। हट्ट बांधीनी याडी। जुने लोक कच की, घोडहाट, बाळहाट आणि शिरीहाट। वा, वा, वा। बाळहट्ट पूर्ण करेर काम पडगो। याडीन केर काम पडो। याडीन केर काम पडगो बा। हा। ई बेटा, हा, तारे तकदीरेम असो लिखाण छ के लागो। वा, वा, वा। तार पेटेरो बेटा तारो मालक बणिये। वा, वा। अन वोती तारो वाया लागे वाया। लागे। करण कच, लखी लखणो, ई लखणो याडी रे। काई लखणो, लखणो याडी रे। आ, साठी दोघेरी सटवी छोरीना। बोल, बोल। हे तारे करमेम लखी जकोणा। काई लखणो, ई लखणो याडी रे हाते। काई लखणो, ई लखणो याडी रे हाते। हो, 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 जना। याडी केते बरोबर छोरीन पश्चाताप वाटेन लगो की याडी, म हे गामे तांडेम न रियू। हा, म मालकच न करियू। म वायाच न करियू। वा, वा, वा। म कोई मनख्यातीच न जर बोलियू। वा, वा, बाल बच्चा हुए कते। मन बाल बच्चा कते हुएवा। देखू कला तार कर्म कु लखची जो। तो शेवटी भगवान जो कर्मेम लख मेलो, हा, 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 ऊ चुकेवाळो छेनी। वा, वा, वा। शेवटी छोरी वरसाड बांध लीधी। जंगलेम चलगी। भयान जंगलेम दरीम जाताणी बेसगी। वा, वा, वा। बेस जायर बाद म एक नानकी झुपडी बांध लीधी। हा, बोली। झुपडी लारसी नानकीसी वेरी खोदे। हा। वेरी खोदताणी सत्ययुगेम जत वेरी खोदे वत पाणी लागे। वा, वा, वा। गोड्यासरा वेरी खोद नाक्यो, जल थळ पाणी भरो हेरो। हा, वनी। अन राजेश्वरी शिकार मेना। हा। जंगलेम भयान जंगलेम चलो आरो, चलो। आरो। कना कच, लखी लखणो, ई लखणो याडी रे हाते। काई लखणो, ई लखणो बापे रे हाते। आ, राजेश्वरी तो विचार करना। बोल, बोल। हा? झुपडी दिसागी वोई राजाना। वा, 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 वा। काई बखाणो, ई लखणो याडी रे। काई लखणो, लखणो याडी रे। हो, हो, हो। जना राजेश्वरी घणमेती टेकडा परती झुपडी दिसागी। अब झुपडी दिसा जार बाद मात केरी जंगल छेनी, हा, केरी वावरा शिवरा छेनी। झुपडी कु बांधो कला? झुपडी कुण बांधो करताणी? हा, हा। राजेश्वरी शिकार रमतो रमतो चलो आवा। आवा। राजेश्वरी खलडन 12 वर्ष घेऊन बाल बच्चा न रह। हा, वनी। अब हनु देखताणी झुपडी कनान देखच, हा, सटवी छोरी नेमका फळ फूल लेन जंगलेम गी। हा, वनी। ऊ फळ फूल लेन जायरो अन राजेश्वरी वोत आयरो। वा, वा। झुपडीर आजूबाजू फरन देखच। कोई कोनी दिखाय। जलथळ वेरी भरी वेरी। हा। जलथळ वेरी भरी करताणी पेट भर पाणी पीलदो। वा। धोबेती पाणी पीदो। दाडी रेल वेरीम चुवा। हा। दाडी रेल वेरीम चू, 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 चू। शेवटी राजेश्वरी पेट भर पाणी पीलदो। चलो। अन पाणी पिताणी निकळन चलगो, निकळन। चलेगो। खरे कच, लखी लखणो, ई लखणो याडी रे हातेरो। काई लखणो, ई वेरी पजाताणी पाणी पीलेना। काई लखाणो, ई लखाणो याडी रे। लखी लखाणो, ई लखाणो। हो, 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 हो। करताणी कच बाबा, कर्मे माई करमोळ्या, रांधी खीर भेगो दळिया। वा, वा, वा। शेवटी सटवी छोरी फळ फूल मेल दिनी। हा बे। मेल देर बाद म, हा बे, वेरी जाताणी पाणी पी लिदी। हा बे। जसो आपणे डीलेन जंजोडी छूटच, हा बे, ओसो डील ओर गन गन करेन लगो। वा, गेराय लागो। डील गेरायन लगो। हा बे। जना छोरी जाताणी झुपडीम सोगी। हा बे। वोदने गंती ओन गर्भ तयार वेगो, तयार। वेगो। अब गर्भ तयार वेर बाद म, हा, 9 महिना 9 दन पूरे भरागे। बाल बच्चा वेगो। बाल बच्चा, छोरा जलमेन आवगो, जलमेन। आवगो। कन कच लखी लखाणो, ई लखाणो याडी रे हाते। काई लखाणो, लखाणो बापे हाते। आओ, 9 महिना 9 दन पूरे भराना। बोल, बोल, बोल। बाळा तो देख आयो जलमेन। काई लखाणो, ई लखाणो याडी रे। लखी लखाणो, ई लखाणो बापे रे। हो, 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 जना वोदने गंती गर्भ तयार वेगो। हा। 9 महिना 9 दन पूरे भरागे। राजेश्वरीन वाटो की आपणे बरेच दन वेगे, हा, आपण शिकारेन गे कोनी। हा। तो राजेश्वरी नेमकात, हा, जे दन छोरी 9 महिना 9 दन पूरे भरागे, हा, वो दन राजेश्वरी शिकार रमतो रमतो झुपडी कन चलो आरो, झुपडी कन चलो। ई छोरी बाळा जलम नाखी, अन पिळे पितांबर उडाळ छाणी बोचकाम मेल दिनी, हा, अन गामेर सारा पकडी, गामेर सारा। पकडी। राजेश्वरीन वाटो, आपण कलावत जळथळ वेरी भरीच, हा, वेरी कन चलो आरा, तो बाळारो आवाज आठ आयो। हा। अरे कला तो बाळारो आवाज आठ आरो छ। हा। झुपडीम देखच तो कोई छेनी। वा, वा, वा। अब बाळारो आवाज आठ आयो, वा, जसो जसो बाळा बरखारो, वसे वो बोचका कन जाताणी देखच तो पिळे पितांबरेम गुंडाळ मेल साडी, गुंडाळ मेल। साडी। राजेश्वरी बाळान वठा लेदो अन घरे सामू निकळो, घरे सामू। निकळो। कन कच मांगे वाळेन भीख कुणा दच, सामळ बना मांगेर मोती माळा। मांगे वाळेन भीख कुणा दच। ए मांगे वाळेन भीख कुणा दच, सामळ बना। मांगे वाळेन भीख कुणा दच, सामळ बना। हो, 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 जना राजेश्वरीन आनंद वेगो। अब येनी 12 वर्ष वेगे, येनी बाल बच्चा न र। पण भगवान जो कर्मेम लख मेलो जोकणो हुकेनी। हुकेनी, हुकेनी। सटी केई अन ब्रह्मदेव लखो। हा। पण शेवटी, हा, सटवीर तकदीरे माईन ऊज घडो। वा, वा। घड जायर बाद म, हा, छोरा जलमेन आवगो, हा, अन घरे ले जाताणीन, हा, पाच सवासणी बलाताणीन, बाळारो नाम पाडी, नाम। पाड रे। बाळा सोजोरा श्री देवा नीलकंठ केशवान बाळा सोजोरा। हा, हा। श्री देवा नीलकंठ केशवा बाळा सोजोरे। हो। कष्ट पापीले हे तुझसाठी भाऊ सोजक पाटी बाळा सोजोरा। नगाऱ्या। हा, हा, हा। हे असा पाळणा। हे गाऊनी देवी गेली छिनापटणी बाळा सोजोरा। हा, हा। हो, हो। करताणी कच बाबा, आपणो कार्यक्रम बरेच दिंडी लार रेगीच। सद्गुरु सरीको देव मळेनी नामे सरीकी। नगर्या। ये मने भावेती भजे वाळेरो सीन बागवू कर। आचार याचे हे विचार ऊच, नेम धर्म जागो। हे 10 इंद्रियान जितन साधू जलमेलोच जोग। आणो लाग आज रे मंडपे मारो हो राय। हे, हे, हे राम राजे यो रे गाडीरो पासी। हो, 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 बोलो जगद्गुरु सेवालाल भगवान की। वडगामेर।